राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, बड़को, बाहण भाइयों, आज फिर आपने एक सत्य घटना सुनाऊंगी भाई। बात बहुत पुराणी है, अपने बड्यां पै सुण राखी है भाई, सुणियो और बताइयो किसे नै सुण राखी हो तो, और ना सुण राखी हो तो भाई जब भी बताइयो किसी लागी आपनै। तो भाई एक जमींदार था, भरया पुरया परिवार था उसका, और वो भाई बीमार रहण लाग गया। थोड़ा बीमार होया भाई, 2-4 महीने दिखाया, बढ़ाया, फिर और घणी बीमारी होगी। तो उसका भाई आराम ए नहीं होवै, जड़ै भी ले जावैं आराम ए नहीं होवै उसकै, ना उसकी बीमारी पावै, ना उसकै दवाई लागै। तो भाई घर आले भी हंडा हंडा छक लिए, और भाई वो भी बीमारी तो, बीमारी तो वे दवाई ना लागेगी तो वा बढ़दी ए जाया करै है। तो और भी भाई वो सीरियस रहण लाग गया, तो बीमारी बढ़दी चली गई। तो बाहण बेटियों, किसे नै बताया के न्यू अर न्यू ओड़ै चले जाओ ताम, अर ओड़ै बोले एक नाड़िया बैद है, अर वो दवाई देवै है नाड़ी देख के नै। अर बोले बहुत मरीज जितने भी जावैं हैं, बोले ओड़ै सब ठीक हो के आवैं हैं, बहुत बढ़िया बैद है। तो भाई परिवार आले उसनै ले गए, दूर पड़ै था गाम तै, ले गए और देख्या भाई उसनै बैद नै, वो देख्या भाई नाड़ी देखी, और नाड़िया बैद तो बेबे खुद बताया करै बीमारी मरीज की। डॉक्टर तो भाई म्हारै पै पूछै हैं, अक तेरै के बीमारी है, के हो रहा है। और नाड़िया बैद तो बेबे रहे, बहुत कम रहे हैं, नाड़िया बैद बरगा डॉक्टर नहीं होंदा भाई। तो बोल्या, भाई तेरी बीमारी तो मन्नै पकड़ ली, अर मन्नै दवाई का भी बेरा है, अर किस दवाई तै या ठीक होवैगी, लेकिन भाई फिर मैं बता नहीं सकदा, वा दवाई मैं बता नहीं सकदा किसे हालत में भी, जिस तै तू ठीक होवैगा। तो भाई वहाँ बोले, मरीज कै गेल्यां जा रहा था भाई परिवार आला, अक जी बता दो, हम भी बहुत परेशान हो रहे हाँ, घणे दिन का वो हो रहा है यो बीमार, अर हमनै तो सारै दिखा लिया, अर किसे नै कोई बीमारी नहीं पांदी। एक आपनै न्यू बताया है कि मन्नै इसकी बीमारी पकड़ ली अर दवाई भी है, तो बतांदे क्यों नहीं भाई, बताण में के हरज है? डॉक्टर नै तो भाई बताणी चाहिए। तो बोल्या, भाई के बताऊं, बता नहीं सकदा। बोल्या, मैं दवाई इसी है जो मैं बता नहीं सकदा। बोल्या, जी फिर यो जावैगा ना तो? अक भाई जावैगा तो भाई जब मन्नै दवाई बता दी तो और किते नुकसान होवैगा, तो आप भी कुछ भी कर सको हो इसनै ठीक करण खातर। तो मैं मजबूर हूँ भाई, मैं इसकी दवाई बता नहीं सकदा, बेरा मन्नै है दवाई का। तो अपणा उन्नै भाई रिक्वेस्ट भी करी, तो वैद नै भाई बताई नहीं दवाई। तो आगे घरां, आगे घरां तो रह रहा था न्यू तो हांडण फिरण का। तो उन्नै भाई अक बोल्या, अर वैद नै न्यू भी कही भाई, दवाई तो भी उस्से तै ठीक होवैगा, यू होवैगा तो, ना तो होंदा भी नहीं है यो ठीक। अर फिर लेकिन मैं बताऊं कोनी। देखो भाई, वो किसा डॉक्टर था, मरीज नै भाई डॉक्टर जवाण खातर बताया करै हैं, दवाई लिख्या करै हैं, दिया करै हैं। और वो इसा वैद था भाई, उसनै दवाई का बेरा था, जब भी उसनै क्यों नहीं बताई भाई, के कारण था इसका, तो आगे इस कहाणी में बेरा लागेगा आपनै। तो फिर हो गए भाई उसनै और 2-4 दिन, महीना 20 दिन, तो उसका के जी करण लाग गया बे बाहण बेटियों, के जणू मैं मांस मट्टी खा लूं। और घरक्यां तै कहवै नहीं, क्यों भाई शाकाहारी परिवार, देसी कुणबा, जो भाई जिस घर में मांस मट्टी के नाम तै भी नफरत, तो वह भाई ल्या खा तो कुकर सकै हैं। तो या भगवान की कुछ माया बे बाहण बेटियों, तो उसका न्यू जी करै जणू मैं मांस मट्टी खा ल्यूं। तो वह घरक्यां तै डरदा नहीं कहवै, अक जै घरक्यां तै बता दी तो घरके भी नहीं ल्या के देवैं भाई, नामुमकिन है। तो उसनै भाई हांडण फिरण का रह रहा था थोड़ा हा, तो बोल्या अपणा बेटा तै, अक बेटा, बोल्या, झूठ बोली उसनै उसतै, अक न्यू अर न्यू अपणा शहर में भाई, शहर तो गामां में सबके होवैं अपणे अपणे, अक अपणा शहर में कोई और डॉक्टर बताया है किसे नै, अर मैं कहवै तो तू, बोल्या, मैं एक बै देख आऊँ, ले आऊँ दवाई, के बेरा उसकी ए लाग जा। तो बोल्या, अक ठीक है बाबू, लिया। बोल्या, जै तन्नै न्यू लागै है तो, बोल्या, मैं चाल पड़ूंगा गेल्लै। बोल्या, ना बेटा, ठीक हूँ मैं। अर वो तो दूर था, ज्यां तै तू ले जाणा पड़्या, यू तो अपणा ही शहर है भाई, आड़ै तो मैं गली गली जाणू हूँ शहर की। तो अपणा चल्या गया भाई। तो चल्या गया। तो भाई उसनै तो बेरा था, अपणे शहर का सबनै बेरा होवै है, कड़ै कुण सी दुकान होवै है। तो जाके ना भाई वो तो मीट की दुकान पर पहुंचा, मीट की दुकान पर पहुंचा और बोल्या जाके ना, अर भाई देखे भी नू चुगरदै, कदे गाम गुआंढ के भाई कोई जाण पिछाण का देखदा हो, नू कह देंगे भाई यो इस मांस मट्टी की दुकान पे के करै है। तो फेर बोल्या, अक भाई तेरी दुकान में बोल्या जो सब तै टॉप में मीट है नी, उसकी प्लेट बणा दे बोल्या। वो बोल्या, दुकानदार बोल्या, ठीक है भाई, बैठ जा। बोल्या, भाई मन्नै कोए इसी जगह सी दे दे जिड़ै मैं किसे नै दिखूं नी भाई। शर्म भी आवै उसनै बेचारे नै, क्योंकि कदे इसे काम करे नी, और उसका भीतरला मांग रहा जमा है कि मैं मांस मट्टी खा लूं। तो बाहण बेटी वो बेबे उसनै खा ली, एक प्लेट खा ली, आ गया घरां। तो उसका भाई अगले दिन तक 19-20 का आराम लाग गया। तो 2-4 दिन हो गए, 2-3 दिन हो गए, तो उसका और थोड़ा हा नू हौसला हा होया वो खा के ना, अर उसका नू होया जणू तू ठीक होवेगा, तेरी बीमारी का दवाई लाग गी। तो 2-4 दिन पाछे भाई, हफ्ता 10 दिन पाछे फेर उसनै कह्या और पूछ्या घरक्यां नै, भाई लिया दवाई? बोल्या, दवाई तो लिया, बोल्या मैं। बोल्या, फेर वो दवाई इसी देवै है कि ओड़ै प्या दे बस दवाई, देंदा कोनी, नू खाण खातर बस एक बार प्यावै है। अर नू बोल्या, आराम हो जाए तो तेरै 3 बजे आणा है, बोल्या। घरक्यां तै नू भी कह दिया, कदे फेर भी जाणा पड़ जा। तो उसका हौसला होया और घरक्यां तै बोल्या, भाई, अपणे बेटे तै बोल्या, भाई, मेरा तो सै कुछ, बोल्या, 19-20 का आराम है, अर हौसला होया भाई मेरा तो। तो 5-4 दिन में और उसका हौसला होया। तो बोले, उसका भाई फेर नू जी करै, जणू मैं फेर खा आऊँ। उसका और ही उसका हौसला बण गया, और उसका आराम हो गया भाई बीमारी में, उसका 10-20% आराम हो गया। तो बोल्या, अक बेटा, मैं एक बै और ल्याऊँ दवाई। उसनै फेर बुलाया था। बोल्या, ठीक है बाबू, जा, बोल्या, आराम लाग गया तेरा तो। अर बोल्या, वो वैद तो नू कहवै था, बोल्या, एक इसी दवाई है, अर तू तो ठीक ए कोनी होवै, उस्से दवाई तै ठीक होवैगा। तो बोल्या, बेटा, ठीक है, मैं जाऊँ हूँ। चल्या गया वे, फेर खा आया, खा आया तो भाई फेर उसका और आराम होया। तो हफ्ता 10 दिन में फेर उसका भाई जी करया और फेर तो उसका नू हो गया, इब तो तन्नै ठीक होणा है, कुछ भी हो जाए। तो फेर वो तीसरी बार फेर चल्या गया। तो भाई 3 बै खा आया वो मांस मट्टी दुकान पर जाके ना, अर बिल्कुल वो महीना 20 दिन में भाई बिल्कुल उसका आराम हो गया, बिल्कुल ठीक हो गया, बिल्कुल स्वस्थ हो गया वो। अक बेटा, बहुत बढ़िया डॉक्टर पाया यू तो, अर घरक्यां आगै बतावै नी बेचारा शर्मांदा, अर मैं ठीक हो गया। अर बोल्या वो फेर ठीक होया पाछै उसका नू होया, नू जी करया है कि मैं उस वैद तै मिलूं अर उसनै नू बताऊं, देख तन्नै तो बताई नी दवाई, अर तू नू कह था अक उस्से दवाई तै ठीक होवैगा तू, जो मन्नै बेरा है, अर ना तो तू ठीक भी नी हो, अर मैं वा दवाई बताऊं कोनी। तो बोल्या अक बेटा, बोल्या, मेरा तो एक बार फेर उस वैद तै मिलण नै जी करै है। बोल्या, बाबू, तेरा जी करै है तो ले जा आ। तो अपणा वो चल्या गया वे उस वैद धोरै। वैद धोरै जाके बोल्या, वैद के हिसाब तै तो भाई उसके बस नू ला लो एक के दो महीना रह रहा था जीण का। तो वैद भी भाई देख के ना जाके राम रमी दी। वो बोल्या कि मैं तेरे धोरै आया था, और वैद नै भी पछाण लिया, हाँ भाई आया था, मेरै याद आगी। अरे बोल्या, तू तो ठीक हो गया बोल्या। अरे बोल्या, ठीक होण की तो भाई बीमारी कोनी थी या नू। बोल्या, के खाया तन्नै, के इसा लिया भाई तन्नै? तो भाई उसनै, अक वैद जी, आप तो नू कहो थे, जो मैं दवाई जाणू उस तै ही ठीक हो गया, आप तो होए कोनी ठीक। देखो बोल्या, मैं तेरै स्यामी खड़्या हूँ और बिल्कुल स्वस्थ हूँ मैं इब। तो बोल्या वैद, बोल्या, भाई बता दे, तन्नै के लिया है, के खाया है, के दवाई खाई है? तो भाई उस वैद आगै उसनै सारी साची बता दी। अक जी दवाई दुई तो के खाई है, मेरा तो भाई बेरा नी, कदे भाई हमनै मांस मट्टी का नाम भी लेणे तै नफरत थी, उस चीज नै बोल्या मेरा जी करया खाण नै। अर मन्नै तो देखे ना तो घरक्यां तै बताई, अर घरक्यां तै भाई लुकमा खाया है मन्नै मांस मट्टी दुकान पर जाके ना भाई तीन बार, अर मैं बिल्कुल स्वस्थ हो गया। तो भाई वैद के तो हो गए होश धोळे। अक भाई चाला हो गया भाई यो तो। वैद नै जो बेरा था बात का भाई, उस बात का आपनै आगै बेरा लागेगा। वैद के तो भाई जमा गादड़ दौड़ गए भीतर में। अक भाई जो दुकान पर तन्नै मांस मट्टी खाया था, वा दुकान तू बता सकै है मन्नै? बोले, हाँ जी, म्हारे शहर में, बोले, वा दुकान, और बहुत बड़ी दुकान है, बोले, दूर दूर तै आवां ओड़े तो, बड़े बड़े आदमी, बड़े बड़े लोग आवां ओड़े तो, रईस आदमी। अच्छा भाई, हाँ, आवेंगे भाई, बोले, रईस से आवेंगे ओड़े। तो अपना वो वैद ने भाई, बहुत बढ़िया इंसान था वो। तो वैद भाई उसका गैला आ गया, गैला आ गया, जाके ना भाई उसने दुकान दिखा दी दूरे तै। और फिर उसका भाई जी नहीं करया खाण नै, फिर उसने जमा बिल्कुल नफरत होगी। अक जी देखो, बेरा नहीं मन्ने खाया कुकर है, अरे फिर मेरा बिल्कुल बोले, मैं इब नाम भी लेऊँ जिब भी मेरा नफरत है मन्ने मांस मट्टी तै। तो बोले, भाई कोई बात नहीं, ठीक है, भगवान की दया तै भाई तू ठीक हो गया। तो अपना वो दुकान दिखा दी उसने, दुकान दिखा दी। तो बोला, चल भाई, एक बार, बोला, थाना में चलांगे। बोला, थाना में के करोगे जी? बोला, ना भाई, चल थाना और बता मन्ने, कड़े सी है थाना थारा। तो अपना थाना में चले गए। तो उसने भाई जाके ना ओड़ा सारी बात भाई जो बड़ा थानेदार था उसते बताई, अक न्यू और न्यू जी एक बार ओड़ा चलना है मांस मट्टी की दुकान पे। तो अपना ले गया भाई, उन्हें बता के ना बात, जो उसने बेरा था बात का, तो चल्या गया। तो चल्या गया तो पकड़ लिए भाई जाके ना, अक भाई नू बता दो, कितने एक बोल्या तमने मारे हैं, कितने एक आड़े पाप करया है तमने। तो बाहण बेटियो, वो वैद इतना स्याणा था, उसने नू बेरा था भाई, वा दुकान तो थी या भाई पशु जानवर जीव जंतुआं के मांस की, और उसकी आड़ में बाहण बेटियो में माणसां का मांस बेच्या करदे, जो टॉप का मांस बेच्या करदे, मांस मट्टी, तो माणसां का मांस था। तो उस वैद ने नू बेरा था, उसने ज्यादा कोनी बताई उस आदमी ते दवाई, अक यू भाई माणस के मांस ते ठीक होवेगा। अर जब मन्ने या दवाई बता दी तो भाई ये के बेरा ठीक होण के मारे भाई इसका परिवार आले ये कुछ भी कर सके हैं। यू भाई, यू और बड़ा पाप, यो जीवेगा तो भाई और कोई यो पाप होवेगा। तो इस करके बाहण बेटियो उसने बताई कोनी थी। यू एक कारण था कि वैद ने वा दवाई नहीं बताई थी और नुए उसने बेरा लग गया है कि यो ठीक होया है तो उसे दवाई ते ठीक हो सका था, यूं ठीक हो ही नहीं सका था। तो यू अंदाजा लाया उसने और भाई ओड़ा पकड़े, उनका रिमांड लिया। जब उनने बताया अक हाँ आड़ा हम भाई, उनने बताया कि इतने इतने माणसां का हमने आड़ा मांस बेच लिया मार के न। तो नू बेरा लग गया बाहण बेटियो, देखो भगवान की माया, उस जमींदार ने कदे बेचारा ने मांस खाया भी नहीं, इसा भीतरा बना दिया उसका कि मैं मांस खाऊं, उसका न्यू जी करण लग गया। और वो वैद ने देखो भाई, कितना स्याणा था वो वैद, वो नाड़ी देख के बता दिया करदा। और दवाई भी देखो उसने क्यूकर बेरा लाग गया नू, कि यो भाई डांगर पशु के मांस तै और मुर्गियां का मांस तै और जीव जंतुआं का मांस तै तो यो ठीक नहीं होण का था, यो सिर्फ माणसां का मांस तै ठीक होवै। तो ज्यां तै भाई उसने अंदाजा लाया और उसका अंदाजा भाई सच लिकड़्या। तो अर क्यूकर भाई उनकी पोल पट्टी पाटी उन मांस आळ्यां की। तो बताइयो भाई, या कहाणी आपने किसी लागी, जरूर कमेंट में। और के सीखण नै मिला इसतै भाई? इसतै भाई हमने यह सीखण नै मिली है कि जब तक सांस हैं, अगर भगवान ने बचाणे हैं तो कुछ भी कर सके हो, हमारा अंदर कुछ भी कर सके है पैदा। देखो, उसका जी करण लाग गया मांस ने, उन्हें कदे खाया भी नहीं था जब भी, तो इसी उसका लालसा बना दी भाई भीतर में, है कि उसका नू जी करण लाग गया कि मैं मांस खाऊं। तो उसने बचाणा था भाई, यो वैद ने ना बताया, जब भी देख लो भगवान ने बचाणा था। और भाई उनकी जो वो पाप करण लाग रहे थे, इंसानां का मांस बेचण थे, तो उनकी पोल पट्टी पाटी भाई, उसकी बीमारी, बीमार होवे नहीं, वो भाई ओड़ा मांस खावे और उनकी पोल पट्टी पाटे। तो वे बाहण बेटियो, ये भाई घटना सच्ची है, बणे ओड़ी है भाई। तो बताइयो किसी लागी आपने। राम राम, जय हरियाणा, जय भारत।